जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे आज के हमर नया व्लॉग म। अउ संझा कहन कि दोपहर कहन, 4 बज गे हे। अगर संझा होई नहीं, हाँ, घाम के हिसाब से संझा नहीं होय। टाइम के हिसाब से हो गए। घाम इतना ज़्यादा कि अभी 4 बज गे हे, मैं बेचे ल नहीं निकले हूँ, अभी जोरे के तैयारी करत रहे हूँ। अउ गेहूँ भी सुखावत हे। तो अभी कौन कुमकुम है? मेन मुद्दा म आथन संगवारी हो, एक सब्सक्राइबर हमर भैया ह आमा दे, देखा बुरी मोला, वो पतला बिल्कुल अतेक नहीं खा सको। आमा दे हे, ओखर घर के आमा हे, मंडी लाए रहिस बेचे बर, तो बेचारा खास तौर से चेता दे रहिस कि जाए के पहिली ते मिल के जाबे, आमा लाए हूँ तोर बर कहिके। अरे, होगा। मीठी है। बार बार चेतईस ओहा कि सब्जी उब्जी मत रंधवाबे, आमा हा मीठा वाला है, ऐसे कहिके। हाँ, खा बेटा गोही। साले भकालू। ना? लालच देखावत खात होती बा। मैं है ना, खट्टा आमा नहीं खा सकूँ, इमली तक नहीं खा सकूँ ना बुरी। एकदम मोला ये, का कहिथे, दांत भोथरा जाथे। बाद में अगर भात वात खाऊँ ना तो अजीब से लगथे, या तो ब्रश करूँ तब खाऊँ। एकदम ठीक कहे। तो ये आमा हाँ अच्छा है। यही वाली नोई ना, वो का कहिथे? बूच वाला। हाँ, बूच वाला नोई। मानना पड़ही आमा ला। का मैं बुरी बैगन फल्ली कस दिखथे का? हाँ, वैसने दिखत ना। बैगन फल्ली कस दिखत, देखा, देखा, रुक जा। ये देख ना, ये देख, इसमें ही एकदम। देखा ना, एक ठो बस देखा। एक ठो, अरे पगली, एक ठो धरो। बैगन फल्ली आमा, मीठा वाली। इसने आमा लगाबो हमू मन बारी में। अच्छा है। पूना में? अच्छा, बाड़ी में? बाड़ी में। कौन गांव बाड़ी जात रहे? सेवती बाड़ी। भयंकर फरे नान चन पेड़। सेवती बाड़ी सुने कस लगत हे। गे रे सेवती बाड़ी। कतेल की थे? बिरेज, उती, उती हिर्री। गोपालपुर डहन? हिर्री। हिर्री, हिर्री। हाँ, गे रेहेस ना, तेहा गे रेहेस। ओ, हमर शादी होइस त इसने घूमे गे रहेन तिहा। अभी यही वीडियो बनात रहे, त बीच में नहीं जावत रहे। का पता, हाँ, ले चल। गे रेहेस, ए संग तो गे रेहेस, तोर संगवारी संग। का पता का बारी गे रहे हो, सेवती बारी आप मन सुन, कौन गांव? हिर्री ना? हिर्री, हिर्री, ठीक, ठीक। कहात तो हेर भाई बारी गे रेहेस कि अब नहीं जाना मैं। गेन तो देखे सब जी, खैरा गेन तो अतकी बड़ पेड़ अतना फर फर लहासे रहिसे। हो सकथे, काहे? लावत मा सब बर हावय, टेंशन काबर लेथे? खाए बर देस तुमको? देखा, एक चनी अउ दे। उसे गोही ल मत दे। लींबू बेटा, वो तोर हाथ के दे, वो बड़े वाला ल दे दे, ओला लींबू ल गोही ला। नहीं मानत हे। टेंशन मत लो, वहाँ दऊ हे कांठी। एखर मन के आमा खवई म ना, मैं आज सब्जी बेचे पिछवा पिछवा जाहूँ। तो फटाफट जोरथन, कटहर लाए हूँ, मुनगा लाए हूँ। कहीं कहीं कहा, दाई बताही रिव रिव। सुने संगवारी हो, मोट हे, कहीं नहीं हो। मीठ कैसे दाई? ठीक है? बहुत मीठ है। मीठ है ना? अच्छा है आमा। मीठ है बेटा? नहीं, नहीं। तै बताबे? नहीं, मोला तो नहीं लगे। मीठ है। वाह रे हमर गांव के घाम। आस पास में छाँव नहीं है दादा, आदमी नहीं है, बेचे ल चल देबो ना। ये मऊ रखतीस का? नमक अउ बुकनी का कहिथे? इसने। ये हल्का खट्टा ही थे ना, तब मजा आथे नमक अउ बुकनी के। ये मीठा है का? अउ ये पकोबे त मीठ आही ना? अगर मैं का कहत हूँ, अगर ये हमर बारी में रहितिस ना, त हमन पको के बेच डरतेन ना। हैं? लाल बेन का इसने नान नान पेड़ मन काला माला में तो जल्दी फल जाथे। आमा के पेड़ ला कीरा खा डरी, भांटा ल खावत ते खावत हे। देख ना ते। हमर बारी में नहीं फरतिस, कीरा खा जाही कहिथे, मत रखे रहिबे के मैं सब्जी जोरूँ। चल बाकी रख दे, अब मैं खाहूँ अकेला बाद में। चंदन बर रख दे बेचारा बर। तो ठीक है संगवारी हो, आप मन बने रहो, आमा खाथन अभी, मिलबो आप मन ला बाद में। संगवारी हो, वापिस से बिहनिया बेरा के राम राम। सुबह के 7 बज के 6 मिनट हो हे। नहाए के तैयारी करत रहे मैं, तो सोचे हूँ कि कल के व्लॉग ह कंप्लीट नहीं होए। मौसम इतना सुहाना हो गए हे, एक नंबर। पाछे में नरियर पेड़ है, पीछे में आप मन हवा चलत है, देख सकता हो। अरे यार, हवा बंद हो गई जी। इतना मस्त ठंडा ठंडा हवा चलत है। अभी भंडार के तरफ से ना बादर आए रहिस हे सुबह 5:30 से 6 बजे के बीच में। अब वैसे लगत रहिस संगवारी हो बारिश हो जाए कि, मगर बादल ह इति चल दिस बेरला, देवघर बेरला तरफ। और मौसम मस्त है, एक नंबर सुहाना। इति बर भूरी है, बाबू है, माँ है, वो लीम काटे न तेला परदा मन ला रुंधाथे। काहे कि गरवा गाय के ना आतंक बहुत ज्यादा हो गया, पूरा पैरा ल खा देथे। तो ये संगवारी हो मौसम इतना, हाय हंसिया लिमेश करा। ठीक ठीक। सुबह के मौसम बहुत अच्छा लगत है, एक नंबर ठंडा। और हमर घर सुबह सुबह ये अड्डा है, ये दिखत ना, ये एखर दल इहिच में सुबह शाम दिन रात बेंदरा के कोई ये नहीं। माँ हा हंसिया मंगा। ए लिमेश, महतारी, बेटी, बेटा मन सब बैठे। जा दादी, ये मंगावत है हंसिया कोठार में। अरे, ये लोग झगड़ा हो रहा है क्या? तो संगवारी हो, नाश्ता बनत हे, नाश्ता में है फरा अउ फरा की रोटी। हाँ, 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 हाँ। अब ये जरो डरे। त अपने अपन जर गे। एकर के भाभी के कहना है, जरोई नहीं है, अपने अपन जर गे। ठीक है। अरे बाबा रे। जा बेटा, ले ओला, मत पोंछ, लग जाई हाथ। ओकर दादी मंगावत हे। ठीक है संगवारी हो, अभी नहाथन और नहाए के बाद मंडी चलथन। पानी गिर दिही ऐसे लगत थोड़ा से, मगर नहीं गिरे। तो नहाथन, मंडी चलथन और मिलथन आप मन ला नया ब्लॉग में। ये ब्लॉग ले यही पास समाप्त करथन। आज के हमर वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताओ। हाँ, वो आमा जबरदस्त मीठा रहिस। अगर भैया वीडियो ल देखही ना तो एक नंबर। धन्यवाद बहुत बहुत आमा दे हो ओकर सेती। तो मिलबो नया ब्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।